टीमिया मार मार। और आप है इनाम के दौर में अजय मंडल ठेकेदार, आप है अजय मंडल ठेकेदार हर भर महीना, जिन्होंने इस पाठ पे खुश होकर 51 रुपये से नवाजे हमारे कलाकारों को नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और एक सूचना, मनोज मास्टर, आप है मनोज मास्टर, कृपया आप ग्रीन रूम के पीछे आए और हमारे अजय भाई से मिले। मधोज हमारा घर से खींच के बाहर कर दिले, अब जा कर के अपना घर में कैसे कचर मचर कर। सबसे पहले हम गुरचुनमा के बोलाब है, गुरचुनमा से सारा पता ले करके तब धोची के बताए। ए गुरचुनमा, गुरचुनमा है कि ना रे? ए बदर खसोना, ए गुरचुनमा, ए मैं सुनबे कि ना? ए गुरचुनमा बदर खसोना। ए हो बाप, ए के घर घिनल कब ए हो, ए हो ओने नहीं देखबो, हमें नहीं देखबो, एने के घर घिनल कब ए बाबा घर में एक लागलो। ए के ए के छोरा के पलहरी कसलक हो गई। ए मैं सुनी ना, ए मैं देखे ना दीदी धोची अपना हम सुतल रह खींच के बाहर कर दिले, अपना जाके सूत गेले। तोहर की विचार छौ? ए मा हमर विचार हम सुतम। कहाँ सुतबी? हाँ। ए देखे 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 से जे ई रूम जे छै, ई रूम का है उधर स्कूल? हाँ, ओही रूम में सुतबो, ओतै जाके सुति रहिए। हम कह रही अपने महल में छौड़ा के बीच में सूतल, छौड़ा के बगल में दोनों बहन। ए के आइ काल्हि छौड़ा लग नहीं सुती। फिर से बोल, फिर से बोल। कहै छौड़ा लग नहीं सुती। ए बदर खसाउ ना, ए म का भेल, का होई? जो ना छोरा लग सुतिया छोरा करिए बाजार खसौना, संसार चल है पता न है। हाँ, सब कुछ चले। एमा सुने ना, हाँ, तू एक काम करे, यहाँ से चल जो दूसर पहियार 8-10 बगुलबा मार के, हाँ, अच्छा से तरकारी बना के 50-60 रोटी पका के तू खा लिए, हमरा दोनों बहन रख दिए गेट पर पहरा करिए, अंदर के लोग बाहर न जाए, बाहर के लोग अंदर न। हमें जब बहियार से बगला मार के लाबो, अरे तरकारी करबो, हाँ, रोटी करबो, हाँ, आ गेट पर पहरा जगेबो। हाँ, आ तू हम सुतम, ओ मटकी ओ सुती, ओ छोरा ओ सुतम, हमें पहरा जगेबो। हाँ, हमें गेट पर हमें मर्दाना नहीं छी, हमरा रहल नहीं जे तो कह दै छियो। बाजार खसोना गेट पर पहरा करिए। जल्दी सिना जो, जल्दी सिना जो। देख कैसे धोची सुतल है, देख। ए के भए गेलौ, भए गेलौ। आगे नींदबा से फटै छै नदी हमरो गे शरीर ने बहिनी आगे। आबे भाठी राज बंगला में ने गे बहिनिया। आगे आही ना निंदबास भागै छै गे हमरो शरीर बहिनी आगे आवे अपनी महाल में बहिनिया। आगे बा आगे जाही ना डोलै छै ने दीदी गे, पिपरा के ये पाता बहिनी आगे। अब वही ना डोलै छै ने गे बहिनी। आगे बा बहिना दहिना डोलाई छै गे पिपरा के पात बहिनी आगे। अब वहिना डोलाई छै बहिन। सखिया में चललै हे आज दिन चललै नहीं सात पारती। भाटीराज बंगाला है। अजबै के दी। आह, बेटा आइ बड़ा नींद में सुतल छ बेटा। बेटा उठा बेटा, आज राज भरोरा में बेटा बागोमंती बेटी के आइ दुर्दशा है छे बेटा। उठा बेटा। बेटवा के याद वही है। गुरबहन आज सुतल ने लाली सेज पलंग पर माता बड़ा असद के सपने देख हाय गुरु आए सुताली मेरा लाली शेर पाल अंगा पान। लाली शेर पालांगा पा गुरुमई गुरु आ माता आज स्वप्न में देखलो बहन सोहदर के पगली के भेष में दुर्बल के दासा में छे माता आ बहन सोदर बहन आज हमरा खातिर दुर्बल के दासा में पगली के भेष में छे बहन आ माता कमला आज स्वप्न जगा कर तू चल गेला बेटी माता कमला लाली सेज पालांगा पार है माता जी गुरु मान कनिया सपना में देखलो है बहिनी सो उदारी। आबा तारा तूरा बाला गुरु आगे माँ आ देवी इस समय में कुर्बन सुतली लाली सेज पलंग पर सुताली में आगे आ माता कमला आज स्वप्न जगा के तू छोड़ के चल गेलो देवी तोहरा महाल में आवे पराया जगूता ते गुरुमई मैया आगे तू उलारी गुरमैन सुतलिए लाली सेज पलंग पर। आइ भाभी राज बंगाल से चोरा के भागी देखिए भाग सकै छी कि नहीं। आइ माता कमला हमरा स्वप्न जगा के चलि गेलै। कल के बेटा आज तोर नाम शरण भए रहल छ, पगली के भेष में छ तोर बहन शोध। आज जकरे आसरा लागे ले जाइ छै वएह पार के ठोकर भरि दै छै। आज चोरा के भागी देखिए भागि सकै छी कि नहीं माता। आज के राति दिन माने है। गुरु माना गोरा तोरा नहीं। दीना लागिया है गुरु मैनिया। झुकी पार नाम वाह। आहा माता आ तोर बेटा तोरा महल से जा रहल छ गुरमैन। एहि खातिर हमर नाम शरण भए रहल छै देवी। आ यदि हम नहीं जीवे बहन सहोदर पगली के भेष में दुर्बल की दशा में सिर पटक पटक के अपना प्राण के त्याग देते। गुरु माना माता कमला इन धर्म नहीं चाहिए बीबी। स्वप्न जगा का तू चल गया। आजू दीना लागिया माने है गुरु मैनिया। झुकी पारना माहे आगर अभी यार भागल रहीने, आजू दीना चल रही ना यार परदेसिया, भाटीराज बंगाल से हूँ। सदर बंगाल। आहा बीबी, आज तोरा महल से तोर बेटा जा रहल छै गुरबैन। आला सदर दुलारा भगले आहा गुरबैन, माता कमला आजू दीना चल रही ना यार परदेसिया, नगरिया हो। कर दिया रे ये खबर, आजू दीना चल रही रे परदेसिया, भरऊ। आजू के बनी ना माने रे दुलारा भगले रे। आजू दीना चल रही ना यार परदेसिया, राजघर। आ भाईजी, ए कतऽ जरी एते बड़ी रात करे? भाईजी हाँ। आए भाठी राज बंगाल घूमे फिरे की वास्ते जरिए भाईजी। दीदी के जगह देली रे। आइ सोचलो अभी गुरमन के जगा देवे तो गुरमन हमारा भाठी राज बंगाल घूमे फिरे के वास्ते जाए नहीं देते भाईजी। सुन, शहरवासी हम अक्षर तक सिखबै ई। एक रति जंत पाखंडी हमरा सिखबै छै। तू जल्दी नहि जे गुलचुरमा के टाइप छै रे। गुलबन के उठेली रे? नहीं नहीं भाईजी। फेर बीच में सुति के कतऽ जरही अखनी एते बड़ी रात के? हाँ? ए रे। भाई याजी आओ भाई या जी। कानवी तो बड़ी मार मारबो। हेलो। आसारा ही गाबै है तै बहिनी सहो आबन सोना अदरी। आब राजा ते भरौरा में हो भाई अजी। हेलो। भाईजी। हाँ, बोल। आइ हमर नाम शरण भए रहल छै भाईजी। आइ हमरा से छोट बहन भागमंती सर समाज सब मिल के हमर बहन भागमंती के हाथ से कुश के कुशपुत्र बना के हमरा मुख में आगि दिला रहल छै। आ यदि हमरा मुख में आगि पड़ जेते भाईजी, हमर जन्म प्रेत योनि में भए जेते भाईजी। एहि खातिर आ यदि तू हमर भलाई करबा भाईजी, तो तोरो कियो ने कियो अवश्य भलाई करतौ। रे बेहुदा, अपन भलाई सोच, हमरा लिए नहीं सोच। सुन। आओ भाई या जी। एक बात अपन सीता माँ अरे लई। अब दूरा वाला लो। ए, रुक रुक। भाई जी, एक बचपन में माता पिता मर के स्वर्गवास, आय हमरा खातिर बहन सहोदर पगली के बीच में दुर्बल की दशा में छे भाई जी। ठीक। आय यदि हम एहि भाटी राज बंगाल से नहीं जाय छी भाईजी, तो हमर बहन सहोदर आज जेकरा आसरा लागल जाय छै वएह पार के ठोकर मारि दै छै भाईजी। बस समझ गेलिए हम बिल्कुल। जब तोरा जाय के मन रह तो कुछ चिन्मा पूछियो से जाए। एक दूसरी बात, जय दिना में ए तिलजुगवा नदी में भासल चल जड़ी, ओहि दिना में तोरा नहीं रहो बहिन, नहीं रहो बहने, नहीं रहो बाप, नहीं my, sir समाज कोई नहीं। आय हमर दीदी पोस पाल के जवान कलको, आय तू केना के देख लेली जे हमरा मुंह में आगि दै छै रे? हाँ भाईजी, हमरा घर के देवी माता कमला हमरा स्वप्न जगा के ले जा। हाँ वो भाई या जी। ये कहता जे भाई, ये कहता भाई इनियू। राधा भरऊ राम हो। ए, अपन सोदर। जते कान्ही ओते मारि लागतो, नहीं तो सुन, तोरा जाय के मन छौ? हाँ भाईजी। हे हे, ई भेलै एगो रास्ता। सबसे पहले ई बता, तोरा तो छुट्टी दे देबो, गलती कलही ने? हाँ भाईजी। हमरा गेट पर ये कम से कम हमरा नहीं कहली, गलती कलही ने? हाँ भाईजी। चल कान पकड़, कान पकड़। ए वैसा के लूर नहीं छै। आ भाईजी, कालो जी कान पकड़े ले। रे गलती करी तू यहाँ कान पकड़ै छी हमर। कान पकड़, कान पकड़। गलती करी ने। हाँ भाईजी। हाँ। आशा।